हरि ओम नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंध ऊनविंश अध्याय। मैत्रेय उवाच एमन्ते पृथु राजा बोले सुतमा गध एकतुले भविष्य कले जेते स्तुति शुणी सानंद नरपति आत्मार गुण कर्म शुणी संतोष मने नृपमणि वांछित सर्व सुख देला अनेक मते मान्य कला ब्राह्मण आदि चारि वर्णे अमात्य पुरोहित जने सकल जन पद आणी संतोष कला नृपमणि। विदुर उवाच केमन्ते गाभीरूपधरी क्षीरस्रविला वसुन्धरी स्वभावे से बहुरूपिणी केवा महिमा तार जानी स्वभावे से अनंत रूपी जगत अछि देहे व्यापी ताहाको केमन्ते दोहिला दोहने के बच्चा होइला स्वभावे शरीर विषम केवा काहाको कला सम किमर्थे अश्वमेध कला केमन्ते ब्रह्म शाप देला सौनक नारदर मेले ब्रह्म समाधि केते काले पशिला निज तेज बही ब्रह्मार तहु ज्ञान पाई किमर्थे प्रभु नर हरि जगते पृथुरूपधरी सुपुण्य कथा विचारिले से जस जगते रखिले से कथा कह मुनि मोते मु तोर सेवक उचिते विष्णुर कथा पुण्य सार जा शुणी तरई संसार केमन्ते पृथुरूपधरी दोहन कले वसुन्धरी। सुत उवाच एमन्त विदुर वचने मैत्रेय मुनि तोषमने प्रशंसी विदुर वचन कहे पराशर नंदन। मैत्रेय उवाच शुण विदुर तोषमने पृथुक मिली विप्रजने जन पर जाए कमेले आसने अभिषेक कले सकले मिली एक दिने कहिले पृथु सन्निधाने जन उवाच कहन्ति शिरे कर देई
क्षुधारे कम्पे आम्भ देहि क्षुधा नले देह मन कहिले पृथु सन्निधान एथको कर तु कारण तो पादे पशिलु शरण क्षुधा न सहे आम्भ देह भोनाथ अन्न दान दिय क्षुधा करई आम्भ प्राण भोनाथ कर परित्राण मैत्रेय उवाच एमन्ते प्रजांकरोदन शुणी उच्छन्न पृथु मन कहई धान्य के हरिला तुम्भंको एते दुख देला शुणी कहंती प्रजाजने शुण राजन स्थिर मने शुणी कहंती प्रजाजने शुण राजन स्थिर मने तो पिता अराजक काले ए भूमि गोरु रूपे बळे रात्रे सकल शस्य खाई दिवसे समुद्रे लुचई आम्भर शस्य खाई बळे भखिला क्षुधार अनळे ताहाको केवे हे न देखी आम्भे होइलो एणे दुखी एमन्ते प्रजा वाक्य शुणी पृथ्वी चारे मने गुणी भूमि को मने ध्यान करी निज को दंड करे धरी बाण निवेशी तीक्ष्ण मुने त्रिपुर वादे रुद्र जेह्ने धरणी पृथु तेज देखी धाइला समुद्र उपेखी भय चाहई दश दिशे मृग जे सने सिंह त्रासे पृथुधामयी कोप मने रोषित अरुण लोचने सरसंधान धनु करे भूमि कंपई पाद भरे जेणे पलाए वसुंधरी पृथुधामयी कोप करी दिग विदिग भूमि शून्ये राजा जे मिलिले गगने पृष्ठे चाहन्ते पृथु देखी केबा अवनी प्राण रखी देवीर देहे त्रास लभे प्राणी जे सने मृत भावे चली न पारी दुख मने मिलिला पृथु सन्निधाने भय कंपई वसुंधरी पृथु चरणे मान्य करी कहई मधुर वचन ईशत विकल वदन धरणी उवाच तु महाविश्व ब्रह्मवेत्ता भूत भविष्य काल ज्ञाता प्राणी रक्षणे जन्म तोरा तू नाथ शरण सोदर किंपा झिंगा समोते कर अपराधी नुहई तुम्भर
କ୍ଷୀରି ଗୋବଧ ମୋର ହେଲେ କେମନ୍ତେ ସମ୍ପାଦିବୁ ଭଲେ ଏକ ମରଣେ ବେନି ଦୋଷ ସଂସାରେ ହେବ ଅପଯଶ ସ୍ତ୍ରୀଲିଙ୍ଗ ଅପଚୟ କଲେ ପଣ୍ଡିତେ ନିନ୍ଦିବେଟି ଭଲେ ତୁ ନାଥ କରୁଣା ସାଗର ଦୁଃଖୀ ଦରିଦ୍ରଙ୍କ ସୋଦର ଦଦରା ନାବ ପ୍ରାୟ ମୋହି ଏ ଭାରା ସହି ନ ପାରଇ ମୋହର ମଲେ ଏ ଜଗତେ ଏ ଭାର ରଖିବୁ କେମନ୍ତେ ପୃଥୁର୍ବାଚ ଶୁଣ ଧରଣୀ ମୋ ଉତ୍ତର ତୁମଲେ ଡର ନାହିଁ ମୋର ମୋହର ଆଜ୍ଞା ଭାଙ୍ଗୁ ତୋହି ତୋର ମରଣେ ଦୋଷ ନାହିଁ ତାତ ମରଣେ ଅରାଜକେ ସକଳ ଶସ୍ୟ ଭୁଞ୍ଜି ସୁଖେ ଖାଇଲୁ ଗୋରୁ ରୂପେ ତୁହି ସଂସାରେ ଶସ୍ୟ ବୀଜ ନାହିଁ ଅନ୍ନ ନଥିଲେ ପ୍ରଜାଜନ କେମନ୍ତେ ରଖିବେ ଜୀବନ ପ୍ରଜା ନଥିଲେ ରାଜା କାହିଁ ଏ ଘେନି ତୋତେ ମୁଁ ମାରଇ ଦୁଷ୍ଟ ମାରଣେ ରାଜଧର୍ମ ଏତ ସ୍ୱଭାବେ ରାଜକର୍ମ ମୁଁ ଯେବେ ନ ମାରିବି ତୋତେ ପ୍ରଜାଏ ବଞ୍ଚିବେ କେମନ୍ତେ ବିଧାତା ସୃଷ୍ଟି କଲା ଯେତେ ଅନ୍ନ ଜୀବନ ରକ୍ଷା ଅର୍ଥେ ତୁ ମନ୍ଦ ବୁଦ୍ଧି ଦୁରାଶୟ ମାୟା ଭିଆଣେ ବହୁ ଦେହ ଏ ପ୍ରଜା ଆନନ୍ଦେ କେମନ୍ତେ ବଞ୍ଚିବେ ଅନ୍ନ ଅପ୍ରାପତେ ନାରୀ ପୁରୁଷ ନପୁଂସକେ ପୀଡ଼ିତ ହୁଅନ୍ତି ଯେ ବାଲୋକେ ତାହାଙ୍କୁ ରାଜା ନ ଦଣ୍ଡିଲେ ସେ କି ସଂସାରେ ଥିବେ ଭଲେ ତାଙ୍କ ମାରଣେ ଦୋଷ ନାହିଁ ସଂସାରେ ଧର୍ମ କଥା ଏହି ତୁ ମାୟା ଗୋରୁ ରୂପ ହୋଇ ସକଳ ଶସ୍ୟ ବୀଜ ଖାଇ ଅବଜ୍ଞା କଲୁ ଯେବେ ମୋତେ ନିଶ୍ଚେ ଦଣ୍ଡିବି ଆଜି ତୋତେ ତୋର ଶରୀର ତୀକ୍ଷ୍ଣ ବାଣେ କାଟିବି ମୁଁ ତିଳ ପ୍ରମାଣେ ବାଣେ ତୋହର ପ୍ରାଣ ହରି ମୁଁ ଏବେ ମାୟା ଯୋଗ କରି ବିସ୍ତାରି ମୋହର ଶରୀରେ ଏ ପ୍ରଜା ରଖିବି ନିର୍ଭରେ ଏମନ୍ତେ ପୃଥୁରୂପ ଚାହିଁ ଭଏ କମ୍ପଇ ତାର ଦେହି ପୃଥୁ ଚରଣେ ଶିର ଦେଇ କହଇ ଅଶ୍ରୁମୁଖୀ ହୋଇ ପୃଥିବ୍ୟୁବାଚ ନମସ୍ତେ ପରମ ପୁରୁଷ ଗୁଣ ପ୍ରକାଶେ ତୋର ଦୃଶ୍ୟ ନିଜ ମାୟାରେ ক্ষীণ ହୋଇ ସଂସାର ହିତେ ବହୁ ଦେହି ସ୍ୱରୂପା
লভে নববৃত্তি দ্রব্যকরণ ক্রিয়ারতি সকল করু মায়াবশে ভূমি যে সনে জলগ্রাসে সর্জিপালিণ করে অন্ত যে স্বয়ং প্রকাশে জগত সে মোতে মারিবার সধে ধামই উদ্ধৃত আয়ুধে কেবার ক্ষক অছি মোর তু নাথ ন করু বিচার তু নিজ মায়া তর্ক বলে জন্তুকো সর্জ যোগ বলে তু নাথ ধার্মিক গুরু কিম্পান বুঝি মোতে মারু অন্ন ন পাই প্রজা যেবে তোতে কহিলে অনুভবে তু নাথ জগত ঈশ্বর এ তোতে নুহে অগোচর তু আদি পদ্ম কল্প অন্তে শুকর রূপে তোলিদন্তে মোতে স্থাপিল জনহিতে পুনি সহারি বুকে মন্তে কহিলে বে তোর ইচ্ছা যে মন্তে কর তোর বাঞ্ছা তু নাথ জগত ঈশ্বর এ তোতে নুহে অগোচর কহই বিপ্র জগন্নাথ সুজন হিতে ভাগবত इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां 82 चतुर्थस्कन्धे पृथुराज पृथिवी सम्पादने नाम 19 ओम नमो भगवते वासुदेवाय।